हेलो भाई, राम राम भाई सारा ने। तो भाई, थारे ती जे कोई नू कवे है, 6 महीना में थारे पे जितने ब्याह करे जावे उतने तम कर लो, तो भाई कोई रांडा माणस होगा तो भाई उसके तो देहली पे कोई नुए कोन चढ़े। अर जब भाई कोई होगा तो वो एक कर लेगा, दो कर लेगा। भाई लेडीज होवेगी, उस तै यूं कहा जावे, तेरे पे भी जितने ब्याह करे जाओ तू कर ले 6 महीना में, तो वा भी जै कोई भाई अच्छी संस्कार आली होगी या फिर बढ़िया घर तै होगी, अच्छे संस्कार होंगे उसके, तो वा भी सोचेगी बेला एक के गेले अपने जिंदगी बिताणी है, तो फिर ले लेवां हाँ। अर जै होगी भाई कोई घटिया ही नीच सी, भाई उसतै घरक्यां तै भी बढ़िया परवरिश कोनी मिली, या फिर भाई यूं हांडे जावे, कदे कड़े चलगी, कदे कड़े चलगी, वा तो देखो कितने भी कर सके है, या चीज का थमने भी बेरा है। तो भाई देख्या जावे तो आमतौर पे एक ही ब्याह होवे है सही, तो वो ही मान्य होवे है अपने समाज में भी, और जो भी अपनी सोच है उड़े भी एक है। तो भाई के है, जै उसने ब्याह करके ने बिजनेस बनाना है तो वो कितना भी ब्याह कर सके है, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, उसने पीसे कमाने हो जद। भाई तमने पूरी लूट मचानी है और फिर ओड़े तै तम बाज जो। तो भाई के है, 6 एक महीना में तम भी सोच के देखो भाई कितने के ब्याह कर लेवेंगे, क्योंकि किसे का ब्याह के जावे है, टूम ठेकरी होवे है, वे भी घाले है, उसके गेले थोड़ा बहुत टाइम भी स्पेंड करना होवे है, रिश्तेदार होवे हैं, वे भी आवे है, वे भी कुछ अपने रुपया धेली देवे हैं। फिर भाई जितनी टूम कड़े धर रखी है, कड़े नी, बाहर जाण का रास्ता कड़े है, याड़े तै निकला जाओ तो किस तरह निकला जाओ। तो भाई थम एक सोच के देखो, उस चीज ने भी सोचण खातर कितना टाइम लग जावे है। अर एक जल्दी सी किसी के घर, दूसरे के घर में जाके तो अपने पे न्यू भी पाणी का गिलास भी कोन उठाया जावे जल्दी सी। अर ब्याह के जावे उसने तो कम से कम तो 2 साल तो जरूर चाहिए है उसके घर एडजस्ट होण खातर। तो भाई एक इसी स्टोरी मैं आप खातर लेके आयो। स्क्रीन पे आप तस्वीर देखण लाग रहे हो, अनुराधा नाम की जो लड़की है, इसने 7 महीना में 25 ब्याह कर लिए। 25 ब्याह किसने कह दे हैं? तो भाई एकली या अनुराधा ही कोनी, इसके गेले और भी लेडीज है, इसकी पूरी मंडली है। अगर जे किसी ने बेरा पाट जे है तो भई या भाजेगी ब्याह करवाए बाद में, तो वे के है पाबंदी लगाण लग जे है, बांध के रखण लग जे है, घर का ताला लगा के रखण लग जे है, कुंडी लगा के रखण लग जे, सीसीटीवी फुटेज लगा दे है। तो उसने फिर के है, उसने ओड़े तै लिकड़वाण खातर इसके पीछे भी इनकी मंडली होवे है लेडीजां की। हाँ भाई, तमने न्यू इब ओड़ तै तमने लिकड़ना है, इब ओड़ तै तमने इतने पीसे खाने हैं। मतलब एक किस्म की होवे है नी लूट मचानी, वा इनने मचा रखी थी भाई। तो इनने भी पूरी लूट मचा रखी है पीसे खाण का। तो भाई जो मैं आपने भी स्टोरी बताऊंगी, भोपाल के गिरोह का यो पर्दाफाश होया है भाई। भाई या बात है, 30 अप्रैल ने ब्याह होया था विष्णु नाम शर्मा के लड़के के साथ में, राजस्थान के सवाई माधोपुर गांव का भाई यो लड़का है। तो अपने आप देखो भी हो भी, अगर दूसरे देश में जावे है तो भाई जो ये वीजे वगैरह लगवावे है वो भी फोटो फाटो दिखा के ने के है आजकल ब्याह करवा देवे है। तो अपने के है भी घणखरे डरे भी है भी, जे वा लेके आवें तो आपां क्यूकर लेके आवांगे। तो एक दो जने के है भी साथ में चले जावे भी, उस चीज का डर खुल जावे है। तो भाई के है जो ये पासपोर्ट वगैरह लगवावे या फिर वीजा लगवावे है, इनके धोरे सर्विस भी होवे है। भई जे तम नहीं जा सकते तो हम बहू ने याड़े भी बुला सकां हाँ। तो इनके पास में भी कुछ इसी सर्विस थी, बोले हम होम डिलीवरी कर देंगे। भाई तम सोच के देखो, बहुआं की भी आजकल होम डिलीवरी होण लगी, तो कितनी बड़ी बात है या। भाई पीसे पीसे लागेंगे, थारी बहू ने जमा घरां पहुंचा देंगे। तो भाई जो यो विष्णु शर्मा है, यो भी तैयार हो गया, हाँ भाई ठीक है, तन्ने तो बहू घरां ही मिलेगी। तो इसतै भाई जो एजेंट थे उनने इसतै फोटो दिखाई, तो भाई ये जो एजेंट है भाई, इस मंडली में जो काम करे, ये चुगरदे फैल रहे हैं। तो फोटो दिखाने के बाद भाई वो राजी हो गया, वो मान गया। तो भाई इसने पांच छह फोटो दिखाई तो अनुराधा इसने पसंद कर ली। पसंद करने के बाद के है वो बोल्या, भाई बताओ थारा खर्चा पाणी। तो भाई शुरू में एजेंट का खर्चा हुआ करता 2 ते 3 लाख रुपये। तो भाई कोई ना ही देवे तो के है वे 2 लाख रुपया में के है भी ले बहू ले जा भाई, होम डिलीवरी हो जाएगी। कागज के है गेले रखे करदे भी, ले इस पे तेरे भी अंगूठे होंगे और बहू के भी होंगे। नोटरी भाई हम करवा लेंगे, ये पक्के कागज है, एक कॉपी तू रख, एक हम रखांगे। भाई पक्का काम करा के देवांगे, इसी बात कोनी भाई के फर्जी बहू बेच दे हम। ये बात के है विष्णु शर्मा तै समझाण लग रहे हैं, जो उसके एजेंट है ये, उसने धीरे धीरे, धीरे धीरे भी कहवे है, हम होम डिलीवरी कर देंगे, तेरे पीसे कोन लागे, वो राजी भी हो जे है। फिर भाई के है 30 तारीख ने जो यो विष्णु शर्मा था यो, उसके गेला, अनुराधा गेला फेरे लेवे है, फिर ये के है घरां आ जावे है। तो भाई दिखण में भी ठीक लागे थी, बोलचाल भी ठीक थी। 30 तारीख बीत गई, 1 बीत गई, 2 बीत गई, 3 तारीख ने जो इसकी मुंह दिखाई में जितनी भी टूम ठेकरी आई थी, पीसा आया था, इनके घर में पीसा पड़ा था, जड़ लग इसका हाथ पहुंचा भाई, जड़ तक इसकी पहुंच थी, वो सारा सौदा या रात ने 3 तारीख ने उस घर ते निकल गई, सारा सौदा समेट के, जितनी भी टूम थी, पीसे थे, सारा सौदा। तो भाई के है, विष्णु तो अपने काम पे चले जाया करदा, उसने तो इस चीज का बेरा, वो तो सोण लग रहा था। तो के है भाई, जो या अनुराधा थी, या घर नै पड़ी रहा करदी, ना घर का कुछ काम करया करदी, ना कुछ और, सारा दिन के है फोन चलाया करदी बस। इसकी माँ ने सोचा, विष्णु शर्मा की माँ ने, भाई कोई बात नहीं, नई नई आई है, धीरे धीरे अपना सारा काम सीख जाएगी। के है वा भी उसने मतलब काम खातर कह्या कोन करया करदी। तो उसने देख्या भाई सुबेरे उठ के ने भाई बहू तो कोनी, 2 लाख रुपये दे के ने तू अपने बहू ले आया था, खर्चा पाणी तने लगाया था। तो भाई वा के है, उसके धोरे फोन भी कोन था। तो जो यो विष्णु शर्मा था, इसका फोन भी वा अनुराधा लेके ने चली गई थी। तो भाई उसने पहला अपना सारा घर में टोही, वा कोनी पाई। तो फिर के है, उसने अपनी टूम ठेकरी संभाली, तो के है उसकी टूम ठेकरी भी कोन थी। फिर उसने बाथरूम देख्या, तो बाथरूम में भी के है उसकी ना चप्पल थी, ना कपड़े थे, ना कुछ उसका और सामान था। तो भाई ज्यूकर यो बाथरूम में इसने थोड़ी सी ऊपर देखी तो ओड़े शीशा फूटा पड़ा था, ओड़े देख्या ने जो या दीवार सी होया करा, आपां रोशनदान से बना दिया करा, ओड़े छोटा कीपैड फोन मिला इसती। फिर इसका माथा में तोड़ी सी पड़ी, जणु तेरे तो न्यू कहवे थी मेरे धोरे फोन है कोनी। फोन पे जाके भाई वा बात करया करदी, भाई मैं किस टाइम निकलूंगी। तो भाई इनका न्यू हो गया भाई बाहर की बहू मध्य प्रदेश की, तो भाई न्यू किस तरह बाहर जा सके, उसका तो किसी के साथ में कनेक्शन भी कोनी, यूं भी कोनी, भाई वो तो वीजा लगवा के न दोनों लेके आए थे। तो फिर के है भाई इसने पूरा डाउट हो गया भाई या किसी के फोन संपर्क में आई है, और फिर या उनके गेले बात करया करदी, फिर रात ने वे आए हैं, उनके गेले चली गई। उनकी के है भाई पूरी की पूरी चाल थी। फिर यो के है भाई जो थाने में चला जावे है, उसने बात सारी बताई भाई न्यू न्यू मैं 2 लाख रुपए दे के ने बहू ले आया था, और वा न्यू न्यू रात ने लिकड़ गई, सारी टूम ठेकरी लेगी, सारे पीसे लेगी, और भाई यो एक फोन मिला है, वो मेरा फोन लेके चली गई है, इसमें जो सिम कार्ड यूज हो रहा था, थम देख लो। तो इसने फोन भी मिलाया था उसके धोरे, वा न्यू बोली, उसने ठाया भाई, फिर वो बोला भाई तने न्यू क्यों करया मेरे गेला? वा न्यू बोली भाई मेरा तो पूरा टाइम हो गया। तो वो बोला भाई के बात होगी भाई, तेरा घरा रूला राला तो नहीं हो गया हुआ है, या फिर भाई तू किमे गलत तो नहीं सोच गई हुआ है? आदमी तो एकदम न्यू सोचेगा भाई किमे घर वाला नहीं कह दियो। तो बोली ना ना, मैं तो किसी ने कुछ कोन कहा, बस मैं इतने दिन खातर आई थी, इतना ही मेरा टाइम था, इब मैं जाऊं हूँ। तो फिर के है भाई इसके अलावा बातचीत भी करे है, वो इसने बुलावे भी है कि भाई मने पसंद कोन था, मने न्यू पसंद कोन था। तो भाई के है यो थाने में रिपोर्ट ना करे, तो इस करके ने वा के है, इसने अपनी बातां में भुलाण लाग जे है। तो भाई उसने सारे को डॉक्यूमेंट भी दिखाए थे, भाई देखो या अनुराधा नाम की लड़की है और न्यू न्यू इसके गेले मेरी शादी हुई थी। वो बोले भाई इनका चना चूल्हा में दे दे। तो ये पक्के सबूत है ही कोनी भाई, जो कोर्ट में शादी होया करे वे कागज कोनी, ये तेरे ते डुप्लीकेट कागज बना के रखे हैं। तो फिर ये बोले भाई मेरे ते तो 2 लाख रुपये भी ले लिए, फिर भाई जो मेरी टूम ठेकरी थी वे भी लेगी, और ये भी कागज फर्जी लिखड़ा है। इसका दिमाग हो गया भाई पूरा खराब। इसने सोचा भाई बनी तो बनी तेरे गेले के, तू 2 लाख रुपये भी लगाए तने, फिर तने टूम ठेकरी भी घाली, तने इतना खर्चा भी लगाया और वा चली भी गई, तेरे हाथ भी कोनी आई। तो भाई के है, एक तरीके ते मतलब पूरा घरे इसका तो एकदम उजड़ गया। इसने के बेरा था भाई वा इसी लिकड़ेगी, इसने तो सोची ही कोन थी। फिर वो बोला भाई मने तो इसके पीछे बहुत बड़ी साजिश लगे है। फिर के है भाई पुलिस वाला का भी समझ में आ गई। तो फिर के है भाई उनने पूछा भाई कौन सा एजेंट था, फिर जो लोकल थे दोनों का इसने नाम बता दिया। तो भाई के है उनका नंबर भी बता दिया था, जो भी इसके कांटेक्ट में थे सारे मध्य प्रदेश के लिकड़े, उसकी कॉल जो निकाली गई थी। जो बड़े एजेंट थे मध्य प्रदेश के जिनने यो काम कराया था, उनके तार के है पूरे एरिया में फैल रहे थे, बाहर के देशां में भी, लगभग जितने भी सारे देश है उनमें इन्हें सारा ने मतलब अपनी जो न्यू कोन कह दिया करै, मछली पकड़ने खातर जाल फिरया करै, न्यू इनने अपना पूरा जाल फिरा राख्या था। तो फेर के है भाई, पुलिस आळां ने शक भी हो गया था भाई, या तो पूरी धोखाधड़ी पूरे देश में चाल रही है। तो भाई जो ये अनुराधा है, या एकली कोनी, और भी बहुत पाओगे। जो ये अनुराधा थी भाई, या 23 साल की थी बस। 2016 में इसकी शादी हुई थी, दो बालक भी थे इसके। जो इसका पहलड़ा पति था, यूपी के महाराजगंज की या रहने वाली थी। तो इसके हस्बैंड के साथ में इसकी भी बण्या कोन करदी, इसकी तू तू मैं मैं होगी थी। तो के है, या न्यारी रहने लगी, इसके हस्बैंड न्यारा रहने लगा। फिर के है, या जो इन एजेंटां के गेला या बात बणी है इसकी विष्णु शर्मा के साथ में, जो फिर या एजेंटां के गेला के है काम करण लाग जे है। या यूपी तै के है फिर हॉस्पिटल में काम करया करदी, फिर के है या एजेंटां के साथ में फिर भोपाल आके रहण लागी। पुलिस आळे भी जितनी भी इनकी टीम थी, सारे भोपाल पहुंच गए। इन्हें भी सारी लोकेशन वगैरह तो सब पता चल गया था भाई, इसका कौन सा दफ्तर है, कड़े ये काम करे है। तो अनुराधा की भी कॉल जो रिकॉर्ड है, उनकी भी लोकेशन निकलवा ले है भई, भोपाल तै थोड़ी सी दूर उसकी लोकेशन दिखावे है। तो उनने भी देखे तो भाई वा अनुराधा के करण लग रही है, इनने सीधी जाके टोकी कोनी। फिर एक दो आदमियां तै इनने पूछा, तो भाई ये जो पिछले संडे की आई तो बात है, तो उसने के है भई दूसरी शादी कर रखी थी। देख, उसके भी पीसे खाए या, उड़ै तै आने के बाद भी इसने एक और शादी कर ली। पहली शादी करी थी वा राजस्थान में करी थी, या दूसरी शादी इसने याड़ै आके कर ली। कॉल रिकॉर्ड निकाली तो भाई उसमें के है, या एजेंट ने धमकाण लाग रही है, तो मेरा दूसरा ब्याह करा दे, नी मैं किसी और एजेंट धोरै जाऊं हूँ। भाई थारे पास में कोई इसा गाहक हो भी तो भी बताओ, नी फिर मैं दूसरे एजेंट के धोरै जाऊं हूँ, ओड़ै तै उसने कहूंगी फिर मेरा ब्याह कराओगा भई, मेरे तै जल्दी गाहक चाहिए है। तो इनने के है भई धंधा खोल रख्या था इनने, तो मोटी कमाई चाहिए थी इनने। ये के है, जावे है, दो दिन ब्याह करे है, अगले के पीसे खावे है। तो या एकली अनुराधा कोन थी, फिर इसने भी लालच पड़ गया। इसके पीछे और भी बहुत सारी लेडीज है। तो भोपाल के पास में भी कोई गाम है, ओड़ै जल्दी सी इसकी शादी करवा दी थी। ओड़ै तै भी देखो इसने सारा सौदा समेट लिया था, ओड़ै तै भी या लेके भाज गई थी सारा सौदा। तो इतने में मतलब या अपनी तैयारी करे भाजण की, इतनी देर में पुलिस आळां ने सारी भी चीज इसकी लोकेशन तै पता चल गई थी। भाई इब या तो ओड़ै तै तो लेके गई ही थी, अर इब या याड़ै तै भी लेके जाओगी, या तो तैयारी में थी पूरी, सारा सौदा अपना पैक करे बैठी थी। तो फिर भाई के है, पुलिस ओड़ै पहुंच गई। या 20 तारीख की वारदात है, 20 तारीख ने वा अनुराधा पुलिस आळां ने अपनी टीम बना के ने या अनुराधा पकड़ ली थी। घर आळे कहवे भई तम इसने कड़ै लेके जाण लाग रहे हो, हमने तो 2 लाख रुपये दे रखे हैं। तो भाई के है, तम 2 लाख रुपये दे जाओ और इसने ले जाओ। तो फिर वे बोली भई या के है, फर्जीवाड़ा में ब्याह करके आ रही है और इसने कोर्ट में लेके जाण लग रहे हैं। सारे के है भई चौंक गे ओड़ै, तो इसने सोचा भई थारे गेले भी धोखा हो गया। चलो उनके वे तो बच गए जो चोरी करके लेके जाण लग रही थी, उनका और साफ कर देंदी तो के करदा। तो इनने भी सोचा भई या तो शरीफ सी है, सही बोले है, सही अपने बोलचाल है इसकी, तो जल्दी विश्वास कर लेवे। न्यू थोड़ी ना बेरा है भई मोल के आईड़ी बहू भी सही सा काम कर दिया करे। ब्याह करण तै पहले एक बार परिवार की उसकी पूरी जानकारी ले लेनी चाहिए। भई या सही है कि गलत है, किसे इसके संस्कार है, कौन से इसके माँ बाप है। एजेंट पे विश्वास करके ने तम ब्याह कर ल्यो हो। इब देख लो, इसने कै घर उजाड़ दिए, 25 ब्याह थोड़े कोनी होंदे 7 महीन्यां में, कितने के घर पाड़ के ल्याई होगी या। अर कमाई न्यू कोनी आंदी, खून पसीना एक हो जे है आदमी का, दिहाड़ी मजदूरी करदी करदी बरियां। तो भाई के है, फिर या पुलिस आळां ने गिरफ्तार कर ली थी। या तो होई होई थी भई, जो पुलिस आळा था एक वो सिपाही, वो एजेंट के धोरै बना सिंपल कपड़्यां में भेज दिया, इब तू जा भई एजेंट के धोरै, फिर भाई तम तहकीकात तो करो, इस मामले की तह तक तो जाओ। फिर वो सिपाही गया भाई, बोल्या मेरा ब्याह करवा दो। बोल्या ल्या भाई 2-2.5 लाख रुपये। तो फिर भी उसने के है, न्यू बोल्या भई फोटो दिखावां, बोल्या फोटो दिखा। उनने भी घणे फोटो दिखाए। फिर उसे फोटो में इस अनुराधा की भी एक फोटो थी। फिर जो भी विष्णु था जिसने केस करया था राजस्थान पुलिस धोरै, तो उसने भी पहचान लिया भाई यो वो एजेंट है जिसने विष्णु की शादी करवाई थी और इसी ने विष्णु के गेला धोखा करया है भई। फिर के है भई, जो वो एजेंट था वो भी पकड़ लिया इनने, पुलिस आळां ने सारा सौदा भी इनने ओड़ै तै समेट लिया जितने भी ओड़ै थे। फिर इनने के है भई राजस्थान पुलिस में ले आवे हैं सारयां ने इकट्ठा करके ने। फिर के है भई, ये जो यूपी पुलिस है उन तै भी थोड़ी सी खबर दे दी, जो भोपाल की थी उन तै भी दे दी थी भई जड़ै ये एजेंट बैठे हैं, तम बेरा पड़ लो, ये भी और कड़ियां तो धोखाधड़ी नहीं कर दे हो। तो इसका घर आळा भी बुला लिया भाई, इसका घर आळा तो इस सारे मामले में शामिल ना हो। लखनऊ तै वो भी मोदपुर पुलिस ने बुला लिया। बे, मन्ने इस चीज का कोन बेरा कि भी म्हारी तो थोड़ी सी बात हुई थी, मन्ने के बेरा था या ये काम करे है। मेरे तो अलग रहने लगी थी, मैं मेरे करने लगा था, ये आपका करने लगी थी। जो इन्वेस्टिगेशन करने वाली वा लेडीज है, वा भी आ जावे है, बोली, "आ जा भाई, बैठ जा।" वो फिर वा भाई जो महिला थी, वा पुलिस वाली, वा बोली, "भाई, इसने तीन तीन ब्याह कोन करे, तो तीसरा क्यूकर कहवे? इसने 25 ब्याह कर रखे हैं पूरे 7 महीने में।" तो भाई या के है, शादी भी करया करदी और रुपये भी लेके भाज्या करदी, और 2 लाख में, 3 लाख में, 4 लाख में वो अगला एजेंट ब्याह कराया करदा, बाकी जो सामान लेके भाज्या करदी, वा चीज अलग रह गई थी इसकी। ये बात सारी जो इन्वेस्टिगेशन वाली पुलिस वाली महिला होवे है, वा इसके पति ने बतावे है। तो भाई आप फड़ा भी सको हो, छह के हिसाब तै फड़ाओगे तो भाई या के है 200, 250 करोड़ रुपया का एकली मालिक थी या, एकली कमाया करदी या। 7 महीना में कमा लिए थे इसने इतने। या तो एक महिला थी, इसी 15-20 महिला बतावे है, कितना करोड़ों का वो करया होगा, इनने घाटा करया होगा भाई। फिर इसका अच्छे सुथरे लागे तो इसने सारी बात बता दी, बे ओड़े ओड़े म्हारे न्यू एजेंट है, तो भाई म्हारे तै या चीज बताई गई थी, भाई इतने दिनों तमने ओड़े रुकना है, यो चीज तमने समेटनी है, ओड़े तमने न्यू भाजना है, इन तै छोटा फोन भी दिया करदा, अगर थारे तै पूछे तो भाई थारे धोरे फोन है के, मना कर दे है। फिर के है जिस, बाकी टूम ठेकर लेके तो जावे, उनके फोन भी के लेके जाया करदी। या एक ही कोन थी, इसके पीछे 15-20 महिला भी बताई जा रही है पुलिस की। भाई उनका ऊपर भी इन्वेस्टिगेशन चल रही है, इस तै भी पूछताछ चलण लग रही है। तो अपनी कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर दियो भाई, तमने के लागे है भाई ये महिला कड़े जाके डटेगी? मतलब 1 रुपया खातर इसने 25 शादी कर ली अपना हस्बैंड छोड़ के ने, इसके दो बालक भी तो हैं। लालच कितनी बुरी बला है। अपना पेट जदे भरेगा जद आपां खुद कमावांगे, पसीना लिकड़ेगा, वा ए कमाई अच्छी लगेगी। किसे का घर तै चोर ल्याए या फिर किसे तै मांग के ले लिए, उसके देने कोनी, वा कमाई अच्छी कोन लागे, थोड़े दिन सुथरी लागेगी वा तो। ठीक है भाई, मिलते हैं अगले एक और वीडियो में। वीडियो ने शेयर करियो जितना भी हो सके, ताकि भाई जो और लोग है भाई एजेंटा के धोरे जाके ब्याह करे है, वे इन चीजां तै बच सके।